जय श्री कृष्णा, राधे राधे। भोलेनाथ की छोटी सी कहानी है। जदी एक ब्राह्मण यो, हाँ, जदी कई करो, भाव भक्ति करतो, मांगी तांगी लाइन खातो, भोलेनाथ री सेवा करतो और गुजारो चालतो यो। वनो बेटो है, जसो है, चोर चकारी निकली गयो है, मनका ने लूटतो, मनक ने मारतो, आन चोरियां करतो, पान दारू मदरा पीतो यो। हाँ, यूं करता लगा है, जो बहुत अत्याचार करवा लगो। जदी पाड़ोसी सब देखवा लगा, गाम वाला, के थारो बेटो फलो अधर्म वेई गयो है, चोरी चकारी करे, सबने लूटमार करे। जदी माँ बाप ने पतो लागो, ब्राह्मण रो जमारो यो, बेटा ने त्याग करी काढ़ियो है, त्याग करी काढ़ियो, जंगल जंगल भटकतो रियो, भटकता भटकता वने कोढ़ जरवा लागी है, वने पाप बहुत कीधो, वने कोढ़ जरवा लागी, गंगा घाट पे जाइन रेवा लागो, झोंपड़ी मांडीन रेवा लागो। रोज जल एक घड़ूलियो लेने आवतो, वटे शिला है, शिला माथे रखी देतो, शिला नीचे है, जो एक भोलेनाथ री शिवलिंगी, वटे दबी लगी, नजरे आवती कोई नी, वणी पत्थर माथे रोज रखी देतो मटकी, रोज वणी अनजान में है जो पानी रो टपक, टपक, टपक भोलेनाथ रा माथे छड़ी जातो, अन वो कोढ़ियो यो वेई गयो यो। आज वटे जो भी आवता अंपड़वा स्नान करवा, कोई भोजन देइन जातो, कोई कपड़ा देइन जातो, वने दिन जारो चली रियो यो। टेम पास वेई रह्यो, यूं करता लगा महीनो पूरो वेवा आयो। एक दन रो समय वियो, पराजत करी रह्यो है, मटकी भरीन लेन आई रो, ठोकर लागी है, ठोकर लागते ने वणी शिला माथे जाई खरी मटकी, आखो पानी शिवलिंग के चापड़ी गया है। अनजानता में आखो महीनो है, आज सावन रो चाली रह्यो है भोलेनाथ रो, आज वने स्नान वेई गयो भोलेनाथ रो, वनो पाप सब नष्ट वेई गयो है। जब यमदूत आया है, वटे मरी गयो ठोकर लागते ही, यमदूत आया, कोड़ा पटके ले जावा लगा। झट धर्मराज जी बोलिया, "यो पाप रे है, जो भागीरथ नी है, अणी अनजान में पाप तो पेला खूब कीधो, पण अणी अनजान में है, आज भोलेनाथ रो भक्त वेई गयो, आखो महीनो अणी जल चढ़ायो है, अनजान में चढ़ियो, लेकिन चढ़ियो और ठोकर लागी पूरी मटकी अन भोलेनाथ पे हांपड़ी गया है, जाणी लिए जो पाप रे भागीरथ नी है, जो पुण्य भागीरथ है।" झट वंडे थे जो सरग रे गेले ले गया है, पाप सब भगवान भोलेनाथ अतरा भोला रा भोला है, वने माफ कीधो है, जसो सकत जाने माफ करजो। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। जय श्री कृष्णा, राधे राधे। एक बूढ़ी माई ही, जदी कई करती, मंगलवार रो वने इष्ट यो, मंगलवार रो व्रत रहती, मंगलवार रा दन है, ने तो पृथ्वी खोदती, ने लीपती, कई नी करती ही। जदी अणी कृपा हूँ है, जो वने एक पुत्र वियो, पुत्र वियो तो नाम है, जो मंगल राख्यो है, मंगलिया राख्यो है, झट है मंगलिया राख्यो, वनो धर्म ध्यान बहुत मंगलवार रो राखती ही। झट देइन एक दन है, एक साधु आयो, साधु क्यो, अणा बाई रो परचो लेणो पड़े। जदी बस साधु महात्मा आया, के माई अलख निरंजन, के पूछो महाराज, कई चावे, बोलो। के हे, जो मूं हे जो भोजन वणावणो चाहूँ हूँ। आन जो भोजन वणाई दो, मारे चौका पाटलो, गोबर हूँ घर लिपी, आन मारे जो भोजन वणावणो है। के महाराज, आज मंगलवार है, ने मंगलवार रो दन में तो ने तो गोबर है, जो चौको लगाऊं गोबर को मिट्टी रो, आन ने जो मैं मिट्टी खोदूं, तो अणी लिए साधु महात्मा क्यो कि नी, मारे तो है, अजे चौको लगाया टार भोजन वणाऊं कोई नी, आप को तो महाराज मूं पानी रो छिंटकार दे दूं। के नी, नी, के आप अणी सिवा और दूसरो कई भी चीज को। के माई मूं बोलूंगा जो करेगा? के हाँ माँ, हाँ साधु महात्मा, आपने वचन दीदा है। साधु महात्मा क्यो, आपरा बेटा ने मंगलिया ने बुला, मंगलिया रा माथे है जो भोजन वणाईन खाऊं पीठ माथे। झट डोकरी थोड़ी देर चुप वेई गई है, पण वनो धर्म छोड़ियो कोई नी है। झट मंगलिया ने बुलायो है, मंगलिया ने बुलाइन के लो साधु महात्मा, चली गई। तो झट फेर पाछी माजी ने बुलाया, माजी अटे आवो, हिडोड़ी रखो, सिगड़ी रखो, नोड़ावो। पछे सब बाई बोलवा लागा कि महाराज, आपने मंगलिया ने ओंपी दीदो, अबे मने कई केवो। झट ए साधु महात्मा सिगड़ी लगाई है पीठ माथे, भोजन वणाईन खादो है, भोजन वणाईन खावा लागा है। अन भोजन रो भोग लगा, खादो नी वणी पेला भोजन वणायो है, भोग लगावा लागा है। अन बाई ने बुलाया, बाई हेला पाड़ मंगलिया ने, के साधु महात्मा आप कैसे मैं जो बोल सकते हो, क्यों मने बोली रहा हो कि आपने मंगलिया ने माथे तो आप भोजन वणाई रहा हो? के बाई हेला पाड़। झट मंगलिया हेला पाड़ियो, झट भोजन तो के, वो मंगलियो तो खेलतो लको आयो है। आन आइन भोजन खावा लागो है, भोजन रो भोग लगायो है, भोजन खादो है। झट मंगल देवता है, आन उणी माजी रो परीक्षा लीधी, परीक्षा में पार उतरिया है। बोलो मंगलवार भगवान की जय। जो सब करो नेम, नेम सब राखजो। मंगलिया नेम राख्यो है, वणी माँ बूढ़ी माई, वने पुत्र वियो। दियो, वण पुत्र ने सतजीवतो कीधो है। बोलो मंगलवार की जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। जय श्री कृष्णा, राधे राधे। बुधवार व्रत री कहानी है गजानन जी री, बुधवार री। जदी एक समय है, आ जो दो पति पत्नी या, पत्नी पीयर रेवा ने गी, खूब दन वे गया। जदी अबे देखीन बोलियो कि अबे मारी पत्नी ने लेवा जाऊं। जड़े वो पत्नी ने लेवा ने गयो है, पत्नी ने लेवा गयो तो वटे रियो तो वटे रात पड़ी गई, रात पड़ी गई तो दन उगी गयो, दन उगी गयो तो बुधवार रियो के पत्नी ने भेजो। जदी एना मात पिता क्यो कि बुधवार दन बेटी ने नी हीक देऊं, यात्रा करनो शुभ मान्या जाए, शुभ नी मान्यो जाए। जट वो तो जिद कीधी है कि नी, नी, मारी पत्नी ने आज ही ली जाऊंगा। जदी माँ बाप मानी गया है, जट वणे पत्नी ने वणे पति लारे विदा करी, काढ़ी है बुधवार दन। वो चालता चालता है रथगाड़ी रो पयो है, बैलगाड़ी रो टची गयो है, टूटी गयो, तो दोई जणा पैदल चालवा लागा है। पैदल चालता चालता पानी री तर लागी। जदी पत्नी बोली पति ने पानी री तर लागी। जट पत्नी है, आ जो छाया रे नीचे बेवाइन परो गयो है, लोटियो लेन पानी लेवा गयो है। जतरे बुध देवता है, आज वणे पति रो रूप करीन वणे पानी पाई करीन वणे बड़े बेई गया है। जड़ अठी पति लोटियो भरीन लायो, के लो हो, मूं तो लोटियो भरीन अबे लाई रू, मारी पत्नी ने पानी कानी पायो, मारा पत्नी रे बड़े यो कुण बैठो यो? जट आइन क्यो, तू कुण है? मारी पत्नी है, मैं पानी पायो, पानी मांग्यो वणी हिसाब हूँ। तू कुण है? वे रुपयो जो लोटियो ले आयो है। जट वी दोई जणा लड़ावा लागा, वो के मारी पत्नी, वो के मारी पत्नी, दोया रो रूप सेम है, दोया रो संस्कार सेम है, दोया री बोली सेम है। जट लड़ाता लड़ाता है, आज मनक भेरा वी गया है। जट वणी पत्नी ने पूछ्यो, बोल थारो पति कसो है? पत्नी तो चुप वी गई है, अबे मारा पति ने कसो बताऊं, दोई सेम दिखी रहा है। जट दौड़िया दौड़िया है, राजा कोड़े ले गया पकड़ीन, राजा जी, राजा जी, ये है जो वो के मेरी पत्नी, वो के मारी पत्नी, अबे कौन है? और या कन्ने पहचानी पाई कोई नी है। जट राजा क्यो दो सजा फांसी री। जट बुध देव है जो बोलिया प्रकट वे, बोल राजा सेठ, बोल लड़का, तू है जो बुधवार रा दन है, थारी पत्नी ने विदा करीन लायो, सास ससुर नटी रहा है, बुधवार रा दन बेटी ने कोई विदा करे कोई नी। अणी लिए जो बुध देवता थारो परचो लीधो है, जट बुध देवता रे पगा में पड़ी गयो है, जट बुध देवता कहते ही अरब जरब वे गया है, वो अपनी पत्नी ने लेन आयो है। कोई है जो बुधवार रा दन है, तो जिद करीन अपनी पत्नी ने पियरू लेन आवणो नी है, व्रत बुधवार रो रेवे है, तो नेम पाली लीजो। बोलो बुध देवता री जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। एक विष्णु भगवान री कृपा हूँ, विष्णु भगवान री बात है, गुरुदेव री कहानी है। जदी एक है जो दो पति पत्नी है, धन धान बहुत यो, पति है जो विदेश कमावा गयो, पत्नी को मोकरी लक्ष्मी। एक दन रो समय यो, साधु महात्मा आयो मांगवा ने, भाई भिक्षा घाल। ए भाई, मूं तो भिक्षा घाली कोई नी सकूं, मूं तो काम में व्यस्त वेई रूं। साधु महात्मा आगे परा गया है। दूसरे दन फेर साधु महात्मा आया कि भाई भिक्षा, न के मूं भिक्षा नी माली सकूं, मूं बच्चा ने रोटी खवाई रूं। जट है जो पाछो जावा लागो है। तीसरे दन व्यो है, फेर यूं ज टारवारी कीधी है उन्हें सेठानी के भिक्षा न भाई, के साधु महात्मा, मूं भिक्षा घाली नी सकूं, के जो मूं थार पा जना ना हूँ, जना तू भिक्षा घाली सके नी, थार पा कना नक्शा वे, के महाराज असो धन कई काम रो, आज मूं दान देती रहूं, के अब चावो कई है तू? चावे कई? के महाराज मारे असो धन चावे कोई नी, जो मूं आखो दन दान करती रहूं। पर जद साधु महात्मा क्यो के ए भाई, हे जो धन हूँ तो कोई परेशान वे नी, कोई पुत्र वे नी, तो बहुत विचित्र है। असो क्यों कई री के मारे तो अकवास चावे, के असो बोल के कई नी चावे थारे धन का, मारे कई नी चावे, अकवास वेणो चावे। जट साधु महात्मा क्यो है, गुरुवार रा दन है, पीली लीपजे, अन थारा पति ने कीजे है, जो धोबी रा घरे कपड़ा लाके, नाखून काटे, और तू पीलो वस्त्र पेरे मती, चोखा पाटला देई, अन भोजन चूल्हा पाछे रखी दीजे, अन परी वगत रो दीवो जोवे मती, कचरो भेरो करी दीजे। जट वने तो एक शुक्रवार वस्तवार व्यो, दो वस्तवार व्यो, तीजा शुक्र वस्तवार में तो है, आज वने अवकाश वे ही गयो है, वने के खावा रो दाणो कोई रियो कोई नी। जट साधु महात्मा पाछा आइन खड़ा वे गया भिक्षा न माई, के महाराज, मूं थाने कई भिक्षा दूं, एक दाणो घर में नी खावा वने अन्न में। क्या माई तू चावे कई, थार पर धन यो, जदी तू कदी चमटी आटो दीदो कोई नी, अबे पूरो अवकाश हुई गयो, तो अबे तू कई दे, तू कई चावे? के हे जो महाराज, मारे तो पहला जैसो पाछो वेणो चावे। तो पहला जैसो वेई, तू कई दान पुण्य करेगा कई? के हाँ महाराज करूँगा। जठे जो क्यो है के घरूं बार आवे है, पीला वस्त्र पेरजे, पीलो भोजन बणाजे, आ केर में है जो जल चढ़ाजे, चणाईदार, मलकादार, गुड़ चढ़ाजे, पूजा पाठ करजे, अन पीला वस्त्र पेरजे, पीला फूल चढ़ाजे, अन आंबा में भी जल चढ़ाजे, विष्णु भगवान री कृपा हूँ पाछो थारे धन धान वेई जागा। जठ वा पाछो है विष्णु भगवान रो व्रत रेवा लागी है, पीरो भोजन बणावा लागी है, पीला वस्त्र पेरवा लागी, पीरी पूजा करवा लागी, चणाईदार, गुड़, मलकादार चढ़ावा लागी, विष्णु भगवान री कृपा हूँ मने पाछो धन धान वेई गयो। कोई भी वे चमटी आटा रे लिए नटो मती, कोई अवकाश मांगो मती। बोलो विष्णु भगवान की जय, गुरुदेव की जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। जय श्री कृष्णा, राधे राधे। दो माँ बेटा विया, जदी कई करे, बेटो है बोकरो आखो दन काम करे तो माँ है ध्यान दे कोई नी। वो पत्नी अति संस्कारी है, काम वतो सब करे, चूल्हा चौकी गोबर वायदो सब करे, तो वने ध्यान दे कोई नी है, वने बेटा ने वने ध्यान दे कोई नी। ठोगो ठोगो राखे, जद बेटो एक दन रो समय वियो, बेटो क्यो, माँ, माँ, मूं बारने जाऊँ। जद माँ तो राजी वेई गई, जद जाओ बेटो बारने जावा लागो, जद पत्नी कोड़े गयो, के भगवान मूं बारने जई रूं, के आप है जो पत्नी ने क्यो मने कई निशानी दे। जद वा रोवा लागी, मार पा कई है, मूं आपने निशानी देऊं। जद वा तो रोती रोती पगा में पड़ी गई, गोबर रा हाथ भरी रा, दोई बूंट माथे गोबर रा छापा लागी गया है। जद वो तो विदेश परो गयो है। जद वणी पत्नी माथे वा माँ तो अत्याचार करवा लागी है। रोज है जो वायदो करे, गोबर कावे, काम वतो करे, वने रोटी दे नी दे, तो वा रही रही है धर्मवती, वा ज्ञानवरी। यूं करता लगा है, चार पांच जणी है जो शुक्रवार हियो, आ जो है जो संतोषी माता री पूजा करी री। को बाई थां कई पूजा करो? के संतोषी माता रो व्रत रेवो है, धन धान री कमी कभी वे कोई नी। पुत्र गुमाई गयो वे तो घरे आवे, पति बारने गयो वे तो घरे आवे, कमाई करी। जद वणी क्यो मूं ही करूंगा, के मूं कितर करूं? के कई नी, जल रो लोटियो ले लीजे, गुड़ चणाईदार लियाजे, गुड़ चणा लियाजे, संतोषी माता री पूजा करी लीजे। अन शुक्रवार रो व्रत रीजे, खटाई है, आ जो खावे मती ने खटाई खावा दीजे। जद वा रेवा लागी, वणी कृपा हूँ है संतोषी माता है जो वणे कंवर रे सपना में गया है, वणी लड़का रे के जा थारी वहू है, आज संतोषी माता रो व्रत रियो, धन ध्यान कमी कोई है कोई नी, जा। के मूं कितर जाऊं, मां तो राजो है, सेठ है, जो मने तो कई है, आज अन्न धन रो मारो हिसाब कीधो कोई नी, मूं कितर जाऊं। जद है यूं करीने संतोषी माता हपना में गया सेठ रे, के अणी लड़का ने छोड़ दे, धन ध्यान दे, दे दे, जद देवा लागी है। संतोषी माता रो उद्यापन करवा लागी है, उद्यापन कीधो, पाड़ोसी छोरा छोरी ने बुलाया, खवाया है। आ तो पाड़ो कने खटियो कोई नी, जेरानी जेठानिया ने, तो के क्यो थां खटाई मांगजो। जद वे तो भोजन बणायो है, इनमा तो खटाई खावां। जद वा चौंकवा लागी, खटाई तो संतोषी माता रो व्रत है, शुक्रवार है, खटाई देऊं नी, वणी पया दीधा है, पया दीधा तो छोरा छोरी आमली लाइन खाई काढ़ी है, खटाई खाधी है। तो अठी वे जो कंवर है, जो पया कमाई लेने आई रो, वने जो पकड़ी लीधो है, जो पुलिस वाला पकड़ी लीधो, जेल में नाखी दीधो, अणी कारण हुए जो हो, जदी हमचार आया पकड़ी लीधो, जद वा पाछो क्यो वने दुख वेवा लागो, अन वा अनबारी पाछी वेवा लागी, हाऊ वणा माथे अत्याचार करवा लागी है। ओहो, मारा लारे कई हपना में गयो के थे खटाई खवाई, संतोष माता रो व्रत रही, जद वणी पाछो उद्यापन कीधो है, अन वणी भोजन वणायो, अछूतो वणायो, गुड़ चणाईदार लाई है, जल रो लोटियो लाई, संतोषी माता री पूजा कीधी है, कीधी है, उद्यापन कीधो है, को संतोषी माता माफ करजो, वणी माफी गलती मांगी है, नाक रगड़ी, अन वणो पति जेल में छुटी गयो, लेन आयो है, धन धान वे गयो, पति पत्नी दोई जणा संतोषी माता रो व्रत रेवा लागा है, वणे आनंद मंगल वेवा लागो है, वणे माँ कीधो जसो कोई करो मती, देरानी जेठानिया कीधो जसो कोई करो मती, बोलो संतोषी माता की जय। वणा रो दोया रो घर वसियो, बढ़िया सुखी संसार रेवा लागा। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। लाइक और सब्सक्राइब जरूर करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। एक ब्राह्मण है, सेवा पूजा करवा जई रो वे, अठियो शनि महाराज आया है, शनि देव री कहानी है। शनि महाराज आया, ब्राह्मण पूछ्यो, कठे जई रा? के मूं राजा ने लागवा जई रूं। ओहो, ब्राह्मण होच करवा लागो, राजा ने लागेगा तो पूरी प्रजा दुखी वेई जागा। के हे जो पछे ब्राह्मण क्यो के मने लागी जाओ, बोल कतरा लागूं? का 7.5 वरस रा? नी, नी महाराज, 7.5 वरस तो खूब वेवे। के जो 2.5 वरस रा? के 2.5 वरस ही वत्ता वे, 1.25 वरस रा, 1.25 वरस ही वत्ता वे। के 1.25 घड़ी रा? के हाँ, 1.25 घड़ी रा लागी जावो। जद वणी ब्राह्मण ने शनिदेव है, आज राजा ने लागा नी, शनिदेव ब्राह्मण ने लागी गया है। ब्राह्मण देवता क्यो, मूं सेवा पूजा करवा जई रूं, मंदिर में बैठो रहूंगा 1.25 घड़ी। हवा पेर दन तो कटी जागा। झट हवा पेर शनि महाराज घरा चासी, चले, ई राजा रा कंवर दोई खेलवा गया है। आज लादा कोई नी अठी है, जो मथुरा में दो खड़बूजा सा बढ़िया बढ़िया वेन जई रहा है। झट ले लीधा, लेन घोड़ा नीचे दे दीधा है। अठी राजा रा कंवर गुमाई गया है। आ तो सब सिपाही होजवा ने गया, पेरादार को कठी गया रे, कठी गया। देखे के शनि महाराज क्यो एक साधु बैठो, शनि महाराज घरा चले के एक साधु बैठो मंदिर में। आज वटे तारा दोई लड़का है, जाइन देखे सिपाही तो दोई खड़बूजा रा तो खून जार वे रिया है, शीश वे गया, माथा वे गया है। अन साधु ने ब्राह्मण ने तो पकड़ी लीधो है, को हो राजा सेठ रा कंवर ने तणी माथा काटी दीधा रे, शीश काटी दीधा, देन ले गया सिपाही राजा कोड़े। राजे थे तो फांसी री सजा सुणाई दीधी है। फांसी री सजा दीधी। ब्राह्मण देवता के हवा पेर हाल दन नी गयो। बोल ब्राह्मण देवता, थारी आखिरी इच्छा कई है? के यो मारो पाठ बोली रो, मने पूरो करवा दो, मारी आखिरी इच्छा है। शनिदेव जदी ए आज राजा क्यो मरवा हूँ पहला सबरी इच्छा पूछे, जद उन्हें पाठ बोलता बोलता ए बोलवा लागो, ने एक पत्ता रो एक दो लाइन री है, अने कंवर तो खेलता खेलता राजा कोड़े आई गया है। ओ देखे, राजो देखे है, सेठ देख्यो, ओ मारा कंवर तो आई गया, मैं तो ब्राह्मण ने है आज फांसी री सजा सुणाई दीधी, ओ फांसी री सजा वे गी वेगा। जद दौड़िया दौड़िया सपाई ने बुलाया, कोनी ब्राह्मण री फांसी रोकाई दो, अठी ब्राह्मण री फांसी देवा लागा है। होना री जंजीर वणाई टूटी गई, चांदी री वणाई टूटी गई, लोड़ा री वणाई टूटी गई। जो देखवा लागा न सिपाही आइन खड़ा वे गया, कर फांसी दो मती, निर्दोष बामण है। झट वने फांसी रोकाई दीधी है। झट राजा क्यो, बोल ब्राह्मण, या कई कराए? मारा पुत्र रा दो शीश थारा घोड़ा नीचे कितर आया, खून आया? को अंदाता सेठ जी, मु जाणू नी, आप राजा हो नगरी रा। एक तो शनि देव आया है के मु राजा ने लागवा जाई रू। मैं क्यो राजा ने लागेगा, आखी प्रजा दुखी हुई जाएगा, तो मने लागी जाओ। 7.5 रा लागवा नटी गई, 2.5 वरस रा लागवा लगा, मु नटी गयो, नटी गयो। हवा पेर रा मारे लागा, हवा पेर में मने अतरो चमत्कार वताई दीधो शनि देव। ओ हो, तो राजे क्यो, ओ हो, देख मारी बल्ला आना माथे ले लीधी। तो जदी पछे क्यो राजा ने शनिदेव पूछ्यो के कई है? के है ता प्रजा ने लागोगा तो होना रूपा रो दान दे सके कोई नी, राजा ने लाग जो होना रूपा रो दे, आम आदमी ने लागो तो अतरो देगा कोई नी है। हे आम आदमी ने लागो, हवा पेर रा, 2.5 वर रा, हड़ा थोड़ा भी अतरो करी सके नी, हनुमान जी री सेवा करे शनिदेव, तो वणा ने माफ करजो। अने तेल सिंदूर चढ़ावे तो वणा री पूरी पूजा मानी लीजो, वी गरीब अतरो दान कटू दे तली रो और सरसों रा तेल रो दान देगा तो वणा ने माफ करी दीजो, वणा री इच्छा पूरी करी दीजो, वणा रे अतरो लागो मती, अतरो कोप करो मती। हनुमान जी री पूजा करे, शनिदेव माफ करे। बोलो शनिदेव की जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। या सूर्य देव री कहानी। सूर्य नारायण स्त्री राना देव ए वात वेंचवा निकलिया है। आड़ी जात आई है, दबसा दबसा ले गई, तीन जात रह गई है। कहो भाई माने ए जे वात घालो, ए भाई आड़ी जात आई रह गई, जदी तीन जात रह गई, वाणिया बामण महाजन रह गया है। जदी ए जो, जदी क्यो सूर्य नारायण रानी क्यो एक भाई ये वात है जो चंटिया आंगरी में रियो जणा ने घसी गोरी ने लको, जे चंटिया आंगरी में रियो घसी गोरी ने लक्यो है, पेट पे लक्यो, पेट रो सुख आयो, चूड़ा पे लक्यो, चूड़ा रो सुख आयो, बां पे लक्यो, तो भाई रो सुख आयो, थोड़ो थोड़ो वात ले गए। जदी ए आड़ी जात ने टूटिया है, जैसे सक जाने टूट जो, तीन जात ने टूटिया कने टूटो मती, सूर्य नारायण री बात है। 33 करोड़ देवता री साख। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान कर। जय श्री कृष्णा, राधे राधे।